कुलगाम बॉर्डर रस्ते गैर कानूनी तौर तरसियल अफगान शहरिन की वॾी तादाद में वापसी जो सिलसिलो जारी। 5220 अफगान मुहाजिर ॾे वापस हलिया विया। हिन वक़्त ताईं 8,28,000 खां वधीक अफगान मुहाजिर पाकिस्तान मां निकिरी विया। गुज़िरियल ॾींहुं इस्लामाबाद मां 19, पंजाब मां 450 ऐं ॿियनि सूबनि मां 25,392 अफगान शहरी मोटी विया। खैबर पख्तूनख्वा जे ट्रांज़िट पॉइंटुनि तां 19 अफगान शहरिन खे डिपोर्ट कयो वियो। ज़रियनि जो चवणु आहे त 54,000 खां वधीक कानूनी ऐं 6,28,000 गैर कानूनी अफगानिन खे मुल्क मां निकाली ॾिनी वई आहे। पाकिस्तान अफगान हुकूमत गुमराह कंदड़ बयान खे रद्द करे छॾियो। इतलात वारी वज़ारत जो चवणु आहे त अफगान तर्जुमान इस्तंबुल ॻाल्हियुनि बाबति हक़ीक़तुनि खे टोड़े मरोड़े पेश कयो। पाकिस्तान अफगान सरज़मीन ते मौजूद दहशतगर्दनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो। अफगान जी दावा ते पाकिस्तान फौरी तौर ते हवालगी जी आछ कई ऐं वाज़े कयो त दहशतगर्दनि जी हवालगी सरहदी दाख़िली पॉइंटुनि ज़रिए मुमकिन आहे। पाकिस्तान जो मौक़िफ़ वाज़े, मुस्तक़िल ऐं रिकॉर्ड ते आहे। अफ़गानिस्तान पारां कयल कूड़ियूं दावाऊं हक़ीक़तुनि जो बुतड़ आहिनि। अफगान तालिबान जा कूड़ा बयान हक़ीक़तूं तब्दील न कंदा। अफगान तालिबान ॿाहिरीं अंसरनि जी प्रॉक्सी तौर किरदार अदा करे रहिया आहिनि। पाकिस्तान ऐं ख़ासि तौर ते खैबर पख्तूनख्वा जा माण्हू अफगान तालिबान जी सरपरस्ती हेठि भारतीय प्रॉक्सीज़ जी दहशतगर्दी खां चङी तरह वाक़िफ़ आहिनि ऐं उन बाबति को बि शक नाहे। बचाव वारे वज़ीर ख्वाजा आसिफ जो बयान संदसि चवणु आहे त 4 साल गुज़रण बावजूद अफगान तालिबान आलमी बिरादरी सां कयल वाइदा पूरा करण में नाकाम रहिया। अफगान तालिबान जी अणचूंडियल हुकूमत सख़्त अंदरूनी धड़नि में मुब्तला आहे। पाकिस्तान जी अफगान पॉलिसी क़ौमी मफ़ाद, इलाक़ाई अमन ऐं इस्तेहकाम हासिल कंदे आहे। सिक्योरिटी फोर्सिस समेत सॼी क़ौम क़ौमी सलामती जे मामले ते मुतहिद आहे। पेशावर में सीडीडी पुलिस स्टेशन अंदर एक धमाकेदार मादो फाटण सबब धमाको, एक एहलकार शहीद, 2 ज़ख़्मी। सीडीडी जे अमलदारनि जो चवणु आहे त थाणे अंदर बाहि लॻण सबब धमाकेदार मवाद फाटी पियो, जंहिं जे नतीजे में एक एहलकार शहीद ऐं 2 ज़ख़्मी थिया। संबुरनि क़ैदियुनि खे ॿिए हंधि मुंतक़िल कयो वियो आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रोड हादिसा, 3 ॼणा हयाती विञाए वेठा। कराची जे इलाइक़े मलीर कैंट रोड ते डंपर जो टक्कर में मोटरसाइकिल सवार अजल जो शिकार थी वियो। फोती जी मोहम्मद अयूब ख़ान तौर सुञाणप। पुलिस ड्राइवर खे गिरफ़्तार करे डंपर तहवील में वठी छॾियो। मेहड़ में कोच जी मोटरसाइकिल खे टक्कर में नीगर फोत, अल्लाह बचायो खोसे तौर सुञाणप। दौड़ वेझो रिक्शा ऐं ट्रक में टक्कर में औरत फोत, 2 ॼणा ज़ख़्मी। फोती औरत जी नज़ीर कानूनी निवासन मरियम तौर सुञाणप। लाश ऐं ज़ख़्मी इस्पताल मुंतक़िल। कराची जी अदालत सीडीडी पारां दहशतगर्दी जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार कयल गनीमान चांडियो ऐं सरमद अली खे आज़ाद करण जो हुकुम ॾेई छॾियो। स्पेशल ड्यूटी मैजिस्ट्रेट 63 CRPC तहत केस खे डिस्चार्ज करे छॾियो। सीडीडी इल्ज़ाम लॻायो हो त जवाबदार दहशतगर्दी में मुलविस आहिनि, जिन वटां धमाकेदार मवाद ऐं हथियार हथ कया विया आहिनि। नए देरे वेझो जिहाद ॾहाणी तकरार तां हथियारबंदनि जी फायरिंग में 1 ॼणो मारिजी वियो, संदसि दोस्त ज़ख़्मी। ॻोठ मुबारक जियो वेझो तार में बीठल हथियारबंदनि जिया बिरादरी जे नौजवाननि मथां फायरिंग कई। फायरिंग में फ़ौजी जवान शहज़ाद जियो मारिजी वियो। साणस घुमण लाइ आयल फ़ौजी जवान ख़ैरपुर वासी मक़सूद मंगणे जो ज़ख़्मी। इतला ते पुलिस पहुची लाश ऐं ज़ख़्मी खे नऊं देरो इस्पताल मुंतक़िल कयो। ज़ख़्मी खे तिबी इमदाद ॾियण बि लाड़काणे ॾिनो वियो। अमरीकी वज़ीर जंग पेट हेगिस चयो आहे त अमरीका ऐं चीन मुतफ़िक़ आहिनि त अमन, इस्तेहकाम ऐं सुठा लाॻापा ॿिन्ही लाइ बहितरीन रस्तो आहे। अमरीकी जंग वारी वज़ारत ताक़त, गॾियल एहतराम ऐं हाकारी लाॻापनि सां अमन क़ाइमु कंदी। माज़ी जी भेट में अमरीका ऐं चीन जा लाॻापा अॼु वधीक बहितर आहिनि। चीनी बचाव वारे वज़ीर सां वधीक मुलाक़ातूं कंदो। अमरीकी सदर मसीह बिरादरी जी मुबैना क़त्ल ते नाइजीरिया ख़िलाफ़ फ़ौजी कार्रवाई जी धमकी ॾेई छॾी। नाइजीरिया में ईसाइनि जे क़त्ल खे रोकण लाइ इम्कानी फ़ौजी कार्रवाई लाइ तयारु रहण जो हुकुम। सोशल मीडिया ते जारी कयल बयान में अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त जेकॾहिं नाइजीरिया जी हुकूमत ईसाइनि जे क़त्ल खे रोकण में नाकाम थी त अमरीका इमदाद बंदि करे छॾींदो। दहशतगर्दनि खे ताक़त सां ख़तमु करे सघनि था।
आई बर्तानिया जी कैम्ब्रिज शहर में एक ट्रेन अंदर जमाबदार जो मुसाफिरन ते चाकू सां हमलो 10 माण्हू ज़ख़्मी। पुलिस चढ़ाई वाक़ियो लंडन खां किंग्स क्रॉस ट्रेन में हंटिंगटन स्टेशन ते पेश आयो। वाक़े में ज़ख़्मी एक मुसाफिर की हालत गण थी चुकी है। बिन शकी जवाबदारन के गिरफ्तार किया वियो है। ट्रेन में मौजूद केतरनि मुसाफिरन के बसुन में लंडन मुंतकिल किया वियो।